कायनात जे हिन गोले ते धरतीअ जी सूंहं सुंदरता ऐं हुस्नाकिन जो ज़िक्र कजे त उते मुंहिंजी सिंध धरतीअ जी सूंहं खे माण्हू निमी सलाम करण ते मजबूर थिए थो। हीअ मुंहिंजी उहा धरती जंहिं धरतीअ ते जन्नत जा सभु मेवा मौजूदु आहिनि। हींअर नारो डोरो भरिसां मौजूदु आहियूं। उतां जो ही मंज़र आहे, ही नारंगी आहे मुंहिंजी धरतीअ जी। ॾिसो त केॾी न ख़ूबसूरतीअ सां बीठी आहे ऐं ही केॾो न हिकिड़ो वणंदड़ ऐं प्यारो नज़ारो महसूसु थो थिए। हूअं बि सिंध धरती कंहिं बि सूंहं सुंदरता खां वाझल न आहे। धरतीअ जा मेवा हुजनि, फ्रूट हुजनि, वण हुजनि, ॿूटा हुजनि, सावक हुजे, सूंहं हुजे, सभु जो सभु माशाअल्लाह आहिनि। त ही नारो ढोरे जो मंज़रु हुयो जिते ही तव्हां नारंगियुनि जा वण ॾिसो पिया ऐं उतां जूं ख़ूबसूरतियूं कुझु अञा तव्हांखे अॻिते बि असां ॾेखारींदासीं। त हीअ आहिनि मंज़र। ॾिसो केॾो हिकिड़ो दिलचस्प ऐं प्यारा प्यारा ॿूटा नज़र अची रहिया आहिनि। असांजी दिलि चयो त ॾेह तोड़े परॾेह में जेके असांजा ॾिसंदड़ या ॿुधंदड़ आहिनि त असां उन्हनि खे ही शयूं ॾेखारियूं। ॾिसो केॾो सुहिणो मंज़रु आहे। हीअ नारंगी हिते ई तयारु आहे माशाअल्लाह, तमामु ज़बरदस्त। त ऐं पंहिंजी धरतीअ सां मोहबत जो इज़हार कंदव। सिंध सलामत, साथ